जगदलपुर के महारानी अस्पताल म आंख के डॉक्टर मन संग करे गिस कार्यशाला। ग्रामीण क्षेत्र म जागरूकता बर निकाले गिस दृष्टि रथ। जगदलपुर के महारानी अस्पताल में नेत्र विशेषज्ञ मन के एक कार्यशाला के आयोजन करे गे हे। पहला दिन महारानी अस्पताल के सामने दृष्टि रथ ला झंडी दिखा के रवाना करे गिस। ये मौका में बस्तर के कलेक्टर विजय दयाराम के साथ में मुख्य चिकित्सा अधिकारी और महारानी अस्पताल के प्रबंधन के डॉक्टर मन भी मौजूद रहिन। एमन मन किहिन के लोगन मन ला जानकारी के अभाव में कई बार मोतियाबिंद से परेशान होना पड़थे। यही जानकारी बर ग्रामीण क्षेत्र में नेत्र रथ निकाले गे हे, जेकर जरिए डॉक्टर मन ग्रामीण मन ला मोतियाबिंद से बचाव के बारे में जानकारी देवत हें। कुमरावन गांव और डुमरापाल के साथ में नगर पालिका और ग्राम पंचायत क्षेत्र में ये रथ जगह-जगह घूम के लोगन मन ला आंख की सुरक्षा और मोतियाबिंद से बचाव के बारे में जानकारी देवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।